राम राम जी, आज आग्या आपां एक नुवो ब्लॉग लेके, ब्लॉग में पूरा बने रहियो। ब्लॉग तो आपणा डेली आवे, डेली देखे करो, फुल सपोर्ट करे करो। देसी जमींदार हाँ, देसी आपणा ब्लॉग आवे डेली। टाबरां थोड़ी बहुत गौर राखणी चाहिए, पढ़ाणा चाहिए वाने। पढ़ाई बिना कीं कोनी आजकल, पढ़ाई पर फुल जोर राखणो चाहिए टाबरां। आ टाबरां ने पढ़ास्यां तो आगे बढ़ेगा टाबर। टाबर लाग रहे दोनों आपकी स्कूल को कार्य करने। मम्मी जी, शिक्षित होना बहुत जरूरी है। हाँ, शिक्षित तो होना ही है भाई। आजकल पढ़ाई बिना कीं है आजकल, कीं कोनी बणे। दोनों बहन भाई लाग रहे आपको, पढ़ाई पर जोर दे राखी है। टाबरां ने पढ़ाणा चाहिए, पढ़ाई बिना आजकल कीं कोनी। जित्ता पढ़े बित्तो ही ठीक है टाबर। वो काम तो हो गयो नक्की। हो गयो के? कितो काम करी भाई? मैं सारो कर लियो। सारो कर लियो? मैं कर दियो। भाई तेरे? मैं करूँ। भाई करण लाग रही, हमारे तो काम में बिजी है। ओ के करी भाई? चित्र बनाना, चार्ट है। चार्ट है के? चित्र बनाना है के? आधा अजे भरिया कोनी, इले पासे। अच्छा, इले पासे भर लिया, हाथी र बकरी है। आ देख ले, बता दे कमेंट करके, सुनो है के? हाँ, हाथी बनाई है, एक बकरी बनाई है, देखो। ऊंट है। आ बकरी है। हाँ, देखो, बकरी बना दी, हाथी बना दियो। सारी की बनाना आवे मने। हाँ। एक चीज मस्त मंडी है की। हाँ, मस्त है भाई। टाइगर बनाना आवे। कमेंट करके बता दो, सुना है कोजा। हाँ, बता देगा भाई। मोटो वो तो पेज। पेज तो मोटो दिए भाई माइटरा। टाबर दो ही होणा चाहिए। के के आंगे 10-10 टाबर है, बांगे किंगे बेचारां के चप्पल कोनी होए, किंगे कुर्ता कोनी होए, तो दो टाबर बहुत होए। आगे पढ़ाई करावां तो भी सौखी रहे, टाबर तो दो घणा होए। भाई तू के बनाई है? मैं चित्र करूँ। चित्र करे के? घर करूँ। घर करे? हाँ, घर कोरण लाग रही मारे तो भाई। आधो कोर दियो। हाँ, कोरण लाग रही हो, देख ले भले। मम्मी जी, अपना तो परिवार छोटे ही है, पापा जी और तीन बहन भाई है, हैं? हाँ। और मैं दो। हाँ, तो आपणो तो छोटो ही है, छोटो परिवार ठीक रहे। क्यों आगे टाबरां ने पढ़ावां तो ही दोरा कोनी हुआ। 10-10 टाबर के काम का हुआ, दो टाबर बहुत हुआ, एक छोरो एक छोरी। भगवान देवे बित्ता बहुत हुआ, दो टाबर तो बापर है। आज की टेम में बहुत दोरा हो जाए, फिर पढ़ाई करानी टाबरां की। काम ने तो मैं एकली दीवा कोनी, टाबर पढ़ेगो जद ही होसी आगे। अब टाबर की पढ़ाई में ना ध्यान देसी जो टाबर बापड़ो के करे, पढ़नो जरूरी होवे आजकल टाबर ने। इंगो घर को चित्र के मुंगे बता, वो ढूंढा है। पूरो जोर हो रही है तो पढ़ाई पर बहन भाई फुल। अरे भाई, तन्ने कौन ला दियो रे? हाँ, पढ़ लियो भाई। मेरे वर्गी तो रहेगी जिकी रहेगी, थे तो पढ़ो। मेरी वीडियो देखने वाला नी, आपो आपकी टाबरां की पढ़ाई पर जरूर ध्यान दे करो। आप तो मैं तो रहेगी जिकी रहेगी भाई, पढ़े बिना मैं तो मेरे टाबरां ने तो पढ़ाऊँ। आप तो रह जावा तो ही रह गया जिका रह गया, पहला तो इतनी ही कोनी पढ़ाई जोर है, पण इतना ना घाल्या। खेत में रहता जब मैं तो अनपढ़ हूँ। अब टाबरां ने तो पढ़ाना चाहिए, आंगी तो देखभाल करनी चाहिए। मम्मी जी, आज के के काम कर दियो? काम तो सारे कर लिए भाई। ओ, थारे में तो फुर्ती घणी है। और काम सारो नवेड़ दियो। नवेड़नो ही होया काम तो। फुर्ती बिना के होया है? टाबरां पर ध्यान देनो है, पढ़ाई पर ही। के ढूंढो? कौन? भाई, घी ढूंढो। और यो? हाँ, वो है नी। घी की सब्जी बनासूं आज मैं। मन लाद गयो, थाने को लाद दो। भाई, छोटी सी बेल है, तो ही बेटी के घी है, देखो। ओ बारी। एडो घी ला अपने बाड़ बेल है। सब्जी बना लिया भाई। रोज रोज का दुकान पर कोनी जाना पड़े। चलो, ले चलो। चार जणा हमें, दो टाबर, दो मैं। मार माँ गाम गेड़ी है। कमेंट आ रहा। 2 दिन गाम गया। मैं यहाँ देसी जमींदार, इडी की बेल है छोटी सी, इन घिया लागना चालू हो गया मारे। सब्जी मारी उड़ी कोनी, सब्जी घणी में बीजा। सब पकड़ के बैठी भाई, मैं मोटर चला के धो लूंगा, लाइट गईड़ी। अब डब्बू धो लेवा, घड़ा भरिया पड़ी है। घड़ा तो भरेड़ा है, हम धो लो। मैं फर फर चलाई धोई। इतो तो बहुत है, चार टोटरू है। मफर है पण। उनके बड़ो है। बड़ो तो। 5 बज गए, 29 मिनट होगी, सब्जी बंदारू भाई। भाई, टाबरां तो अभी बापड़ा खेलण कूदण का दिन है। कई देर पढ़ ले, फिर ये तो खेलण लाग जे टाबर तो। टाबरां के बीतो ही काम होवे। मने मेरी ड्राइंग दिखा दे। ए लो, पढ़ण लाग री भाई, दोनों बहन भाई मारे तो। सब्जी सुब्जी बना लेवां तो बाद दो जणा की रोटी पोणी है, चार की, दो टाबरां की, आपकी। मारे माऊ गेड़ा है गाम का लगा। नाम पर। हाँ, नाम पर गेड़ा है नानी बाई के। वे तो काल आसी, आज का बस टपगी जद आया कोनी। बस आई कोनी आज। हाँ, बस आई कोनी, मारे भाई फोन करके पूछ लियो है तो आपके दादाजी ने, के दादाजी आज आया कोनी। दादाजी कहे भाई बस टपगी जद आज आया कोनी कहे बेटा। किन भाई, करवा चौथ को बरती तो आ गयो और दिवाली भी आ गई नेड़े। घर की साफ सफाई तो चालण लाग री है। ले भाई सब्जी बंधर गी। ओई तो ये घी बंधारना। बंधार लेवां दबा तो। बंधार ली भाई सब्जी। आ देखो, टोपी आधो है। जणा तो दो आपण इतनी खा जावां। टाबर तो माड़ी मोटी खावे। मैं तो माड़सी ही खाऊंगा। हाँ, क्या मैं तो माड़सी खाऊंगा। मैं सब्जी खाऊंगा। भाई, इन्हीं दो रोटी खा गयो अच्छा सा के। चा बहुत पिए मारे भाई, बहुत कोप है चा को तो। बेरी पड़ी है। मैं तो आप घणी पीऊँ, चा तो रात ने पी लूँ मैं। ले भाई, अब लियाऊँ मिर्च मसालो, दब देणी सी तड़क देवां सब्जी। तड़कता तो टाइम को लगाऊँ मैं, मिनट मारी। चप्पल बिना कोन चालीजे भाई, पग गंदा जी ना आईड़ी। पग गंदा जी भाई ना आईड़ी। लक्षण बहुत आवे बेटा। बड़ा ही छोरी हूँ मैं। लाल कलर। ए देख लो, मिर्च मसाला डब्बी ली। अब दबा दब सब्जी बनावां भाई। रखी हूँ चूल्हा कने। लेजण लाग रही हूँ भाई। ए देखो, चूल्हा कने रख दिया भाई। अरे, अरे, की मसालो तक गोडा हाथ लगा लगा। देखो, दिन में भी गाजर की चटनी करी, काचर प्याज की नी लागे। कणी खाई कोनी, नहीं मैं खाई। मैं को मुंह साफ होची। जद सब्जी कोनी बनाई आ दिन के दिन के। आ देख लो चटनी है। आज भाई चैनल को नाम बदल दियो। किरणा है, अपनी यूट्यूब फैमिली ने बताई क्या नाम बदलिया चैनल को? मम्मी जी, हाँ? पहला तो अपने चैनल को नाम अर्जुन एमडीएन ब्लॉग हो, जब तो अपनो चैनल को नाम मानतो। हाँ। अब क्योंकि इनको नाम रख दियो देसी फैमिली जमींदार। जितना भी अपना जमींदार बहन भाई है यूट्यूब पर अपने साथ जुड़ रहे हैं, हाँ। बाने भी कोई रिश्तो रिश्तो कोनी और सारा को नाम हो गयो। मान लो कि सारो सारे बहन भाई को नाम। हाँ, जितने जमींदार है नी, बांको सारा को नाम हो गयो। हाँ। सारा को ही है वो चैनल। पहला तो अपनो अपनो होतो। भाई, इन महीने कम तरह चावा नी, तो बस को पूछा भाई, यार, बस कट जीसी, कहीं आगे लिखेड़ो है, देख लियो भाई। लिखेड़ो देख के सी लेवां, पढ़ेड़ा ही कोनी, अनपढ़ आदमी है। अब जब टाबरां तो भाई, मको पढ़ावां। आप तो रह गए जी, क्या रह गए भाई। टाबर पढ़ लेगा। अब तड़का देस्यूं सब्जी। तड़को आ गयो, सब्जी तड़का देवां दबा दबा। ये सब्जी तड़क दी। अब सब्जी सीजबो करेगी आराम। आ ले भाई। इसी जैतन दबा दबा आटो गूंद लेवां। छान गिर गूंद लेवां दबा दबा। अध सीजी होगी सब्जी। तैयार है अपनो आटो, देख ले। सब्जी बन गई, तैयार है, देख ले। आ देख ले भाई, उतार दी बैठे बैठे, सट को उतार दी, रख दी मैं। भाई घी डोलू लिए रे, रोटी तो बना दी मैं, आ देख। ले घी डोलू। ओ ले दियो। किसो परोंठो बनानो है बता? चौरसड़ो। चौरस? हाँ। देख ले, चौरस परोंठो मांगे मारा भाई तो। बोल, ईशो? हाँ। पसंद है? हाँ। फुल? हाँ। लो भाई, मारे भाई ईशो परोंठो पसंद है। ओ देख, गरम गरम परोंठो। हाँ, दो तीन बना। सारे इसे ही बना रही हूँ। इसे ही के? सारे इसे ही। इसे मंगाओ। चलो, ये रोटी की बने सारी। हाँ, लास्ट रोटी है एक। तो और गरम गरम परोठा जीम लो। आ जाओ, रोटी बन गई सारी। आ देख लो। हाँ, लास्ट। लास्ट रोटी। ये देख लो, बन गई रोटी तैयार है। थाली में घाली है मको, न्यात में चिकनो ना हो जाए। परोठा न्यात में चिकनो हो जाए। ल्यो, थे ही जीम ल्यो रोटी। आ जाओ भाई, यूट्यूब फैमिली सारी रोटी जीम ल्यो। पूछां थाने, जीमो रोटी, टेम हो गयो रोटी को। ताती है क्या? थोड़े से दिन तो ताती ताती रोटी हाथ में लेंगे तो ही कोनी ठा पड़ेगा। आज को ब्लॉग म्हारो किसो को लाग्यो? अच्छो लाग्यो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करियो। नया हो चैनल पर तो सब्सक्राइब कर दियो भाई।